हाँ जी, सुना तो जी। सुना सुना वाला बाद में रे। एती बड़ दिन होगे मैं बूता नी गे हों, सेठ ह ना जंगाय होही मोर बर। त भात साग ह चुरे होही त देख, बासी वासी ल दे, मैं जात हों जल्दी बूता। हाँ, हाँ, जाना तो जी, पहिली नहा धो के तियार तो हो जाव, भात साग सब रेडी। अरे मोर गुरुजी ह कहे हे, बड़ दिन ले बूता नी जाबे ना, तेकर ले बूता जाय बर हे, ते दिन नहा झन, ब्रश झन कर, अउ धो झन, माने हाथ ल झन धो, ओती ल झन धो नी। तहाँ ले जा बूता, ओ दिन दिन ह बढ़िया जाथे कहे। ओहो, कोन गुरुजी हे जी? अब तोला जमे ला थोड़ी बता दों कोन गुरुजी हे तेला। ले, ले, मैं जल्दी तियार होत हों। तहले मैं जाहूँ, का कथे, बूता जाय बर हे मोला। असना गुरुजी के ज्ञान पाके अत्ते बड़ लेंटर ला ताने हे। हे, लेंटर ल कम हे का रे, घर हरे? देखा संगवारी हो, कम बड़ घर हे मोर, तीन मंजिल के घर ल हे। हूँ, कहत हे तेला देखत हस। एकर दे बीम ला देखा, ए बीम में 10,000 लगे हे। ए खपरा हे, एक एक ठा 20-20 रुपये परे संगवारी हो। अब एतके कन खपरा लगे हे मा, जोड़ लो कतका कन होही ते ह। त कम करोड़पति अन हो हमू हन। लेवा मोला बूता जाना हे संगवारी हो। ए ददा रे, मुड़ अब फूट गे रे। हाँ, ए दे भारी सुंदर घर बनाए हे, दे मुड़ कान हे चीज दे फूट जाए रथिस। अरे दे, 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 जल्दी मोला जाना हे, मोला सेठ अगोरत होही यार। सुना जी, राखी तिहार आत हे, अउ ए पैसा नी हे, हाँ। त ना सेठ कर एडवांस पैसा ले लिहा जी। अरे एडवांस पैसा कहत हस, मैं एक महीना ले बूता नी गे हूँ, सेठ ह पैसा दिही कि नहीं ते समस्या हे। ले ना ठीक हे, मैं मांग के देखहूँ। ले मैं जात हूँ यार। त धनीराम, कै दिन काम करे तैं ह? तोर कतना हिसाब हे, बता। मोर 15 दिन के तो बचे हे साहब। त कल तोर पेमेंट ला करा दूँ, ठीक हे धनीराम? लेवा, ठीक हे साहब। त सेठ जय राम गा। जय राम। बोल संदीप, तोर कै दिन के हिसाब बचे हे? सेठ जी, मैं महीना में कामे के नहीं करे पाए हूँ। मोर एती ओती के कुछु कहीं के ना समस्या आ जा रही, त नहीं करे पा रहे। त का करे आए तैं ह? कामे नहीं करे हे त? का कहिहा सेठ जी, मोर त हालत ह खराब हे, तेकर लेके ना एडवांस ले आ रहे हैं सेठ जी। हमर घर के ह ना अपन भाई ले राखी पहिरा जाहूँ कहत हे, तो ओकरे बर एडवांस दे देता त बन जाही सेठ जी। काम हम करना नहीं है, महीना भर एको दिन कामे नहीं करे, एडवांस मांगे आए हस। ए महीना में एको दिन काम करे थे त मैं तोला एडवांस दे देतेन। अउ तैं महीना में कामे नहीं करे हस, त एडवांस मांगबे अउ पता चलत हे अगले महीना घलू काम नहीं करबे त कइसे होही? चल जा सकत हस तैं, तोला नहीं मिले एडवांस। हव सेठ जी, हव। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। अरे, अरे संदीप। हाँ भाई। कहाँ गे रहे यार? तोला का बताऊं भाई? अरे बता ना, मोला नहीं बताबे त कोन ला बताबे यार? का कबे, सेठ जी करा गे रहेन गा। का करे? भाई के जान दे भाई। अरे बता ना यार, मोला नहीं बताबे त कोन ला बताबे यार? राखी तिहार आत हे, जानत तो हस। हाँ, हाँ। त हमर घर के कहे रहिसे, हाँ। पैसा कौड़ी ले आने सेठ जी करा ले। हाँ। अउ महीना में बूता नहीं गे हों जाने ना। हाँ। तब सेठ जी करा गे रहे एडवांस मांगहूँ करके कह दी। हाँ। अब कामे च नहीं करे हों त सेठ जी के भी कहना ठीक है, कह दे पैसा नहीं दी। अब कामे नहीं करे त पैसा थोड़ी दी यार। हाँ, हाँ। अब भाई तैं टेंशन मत ले पैसा के, मैं हों ना यार, मोर रहत ले का टेंशन लेथस तैं? तैं हवस? हाँ। चल आ, मिल के दोनों कोई पैसा के जुगाड़ करबो। चल। चल। अरे रंग रंग के चिरई हवय, एक ठे चिरई ल कथे तितुर, बजरंग बली के माथा म लगाथे तेला कथे सिंदूर, अउ दुरपा के रहइया मोई ल कथे बिदुर। अरे दुनिया खावत हे चोखा, अब बिदुर खा गिस हे पेट्रोल खातिर गाड़ी बर धोखा। अच्छा समय में पेट्रोल सिरा गे साला गाड़ी बर मार लगे। पसीना पसीना में परेशान हो गए। ए, बिदुर भैया। कैसे बोले कस करत हस गा? अरे, तुमन हा क्या हुआ था, वो तो गाड़ी में पेट्रोल ही नहीं है ना। तोला का हो गे? अरे, तेल सिरा गे, मैं पता नहीं, डीजल ही नहीं लगे, चोक नहीं लगे। अरे, आ तो हवा ला देखाओ। अरे, मुझे बदमाशी मत करो, फिर हवा तो हवा है। सुन तो, गाड़ी है तो जमे ला बो के लेगथे। हाँ। तो तैं गाड़ी ला बो के कति लेगत हस? ए, वही तो कहत हूँ। हाँ। आज सुना जाने। हाँ। भाई बहना प्रेम के चंद सुरुज हवय सखी। वाह भाई, वाह भाई। बांध लेबे हाथे म भैया, भेजत हवं राखी। अरे वाह। वाह भाई। हम आगे कहीं जाते। हाँ। वही चक्कर में राखी ज्यादा पेट्रोल सिरा गया, मैं चोक लगे नहीं। हाँ। और डीजल वाला भी नहीं करे। ऐसे का? तो होथे पेट्रोल तो बताबा व्यवस्था तो हम वहाँ पे पारा मोहल्ला में। पेट्रोल तो ए पारा में नहीं मिले। हाँ। ओ पारा में मिलथे। पर बताना था बचा दो। कतका के लाना है तोर करा? अरे 100 रुपया के भरवा दूँ तो चल दूँ घर का। लेकिन 100 देबे तो फिर मैं 90 के लाहूँ। अरे पगला, मैं तो ते सीजी राजू को थे का है? हाँ। भाई के तोर चक्कर में जाना था, 10 रुपया काट के पगला, मैं इतना दूर नहीं सकत हूँ। अरे, जा तो भाई के जा, तहूँ हनीपुर। आबे लेकिन तैं मैं जानत होती फिर, नहीं पास एरिया में तैं। हाँ बेटी, हाँ, बढ़िया खेलत रहा जी। पिंकी, पैसा के जुगाड़ तो नहीं हो पाइस यार। का कहा, पैसा के जुगाड़ नहीं होइस? नहीं तो होइस कदे। राजू ह ना कहे हे पैसा व्यवस्था कर दूँ करके। त देखत हों कदे, राजू करा मांग के देखों कदे। लेवा ना, का हो गे, राजू करा ले लिहा। हाँ, हाँ, दुहूँ तो कहे हे कदे। ले ना, मैं कह के अउ देख लूँ ओला। ले ठीक हे, मैं ह जात हों थोकन कदे। ए साले छोटे टूरा हमर घर के कहाँ गए, बिहन्ने के निकले हे। साला के खाए पिए के सेठ सुरता नहीं हे, तेला मैं कथों रे। अच्छा, फेर कहाँ जाबे रे? कहाँ, का होगे तोला? का होगे तोला कथस? कहाँ जाबे फेर? घर तो जात हूँ नहीं। एक घड़ी गोड़ हाथ हे, घर म नी माढ़त हे, साला तो मार दूँ कहूँ लागथे फेर एक में। अरे तो घर तो जात हूँ तो आँखी नहीं दिखत हे। घर जात हे, अउ आँखी नहीं दिखत हे घर। ए बाबा, ए रे सांप। साला, कहाँ से? अरे शुभम, बता। हमन गे रहेन जुगाड़ म। जुगाड़ म तो गे रहेन, अब नी पाएन त कइसे करबो? अब नइ हे कहत, उहू पैसा असन संदीप के व्यवस्था ल मैं कर देतेन। अरे, वो पैसा मांगत हे यार, मतलब मैं कह पा रहे हूँ ओला के पैसा दूहूँ कहिके जाने राखी बा। हाँ। अब गए तो रहे न, तो जुगाड़ बा, अब नहीं होई त मैं का करंव? टूरा मन रहिथे जुगाड़ मा, ए टूरा मन रहिथे जुगाड़ मा। हेलो, हाँ संदीप, पैसा के जुगाड़ होगे? नी लागे व्यवस्था करे बा? नी लागे व्यवस्था करे बा? अरे यार, हाँ, ले ठीक हे, चल, चल। टेंशन मुक्त तो होएन कम से कम मैं, हाँ। हाँ, मैं गए रहेन आज जुगाड़ेच करे पैसा के। चुपचाप रहा, तो समझ नहीं आते। अरे दे ला टुरा, पैसा के जुगाड़ करे गए रहेन तोर। अच्छा, नी लागे ना, पा गए ना? हाँ, ले ठीक हे, चल। ले, महूँ थोड़ा टेंशन मुक्त हन। हाव, हाव, हाव। हो गए ओकर जुगाड़ पैसा के। हाँ। हाव। बिना मतलब के बारे दुआर लेगे पैसा मांगे। धनमई लेगे हूँ काहे रे? सही है तो लेगे आ तो मन। ले से, भैया। ए टूरा ह कहाँ गए न कहाँ रे? राखी उक तिहार आ गे, लइका मन राखी पहिराए आही, त व्यवस्था पानी करे हे धनी पैसा कौड़ी के, ते ह मरना हे ले तो। हमू मन नी धरे हन दई पैसा कौड़ी, एसो कइसे बनाही लइका मन, दुच्छा चल दिही कहूक लागत हे। राखी तिहार आ हे, टूरा कइसे चेते नी करे कछु ला। दई, दई। काय रे? हाय ददा रे, वो संदीप बर पैसा जुगाड़ करे गे रहेन बारा दुआर। ओकर राखी तिहार हे, अब ओकर पैसा के जरूरत रहिस त नहीं हो पाइस, अउ ओला पैसा के व्यवस्था हो गे ओकर। त बता। तैं कइसे करबे करे? कोन, राखी बा? हाँ? ओ, मोर तो बहिनीच नी हे। अरे, मैं तो तोर बहिनी रे। मैं बांधहूँ राखी। बांधबे तैं राखी? बांधहूँ मैं। ये तो मोर बहिनी हो। 500 रुपये लूहूँ मैं। हाँ, ले लेबे, चल, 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 चल। राखी बांध देबे। अउ का बोलथे, मिठाई विठाई अच्छा से खवा देबे। हाँ, बढ़िया खवाहूँ, चमचम खवाहूँ, मस्त है वाला, सादा वाला। चमचम खवाबे? हाँ। का चाहथे मोला रे? खटिया में कुछ हवा का रे? जाने का का दिखत हवय मोला। दादा, कहाँ ले आए तोहनी ह रे? हमरे घर में पाए हस रे भोसड़ी। राजू संगी हों मैं, हाँ। राजू के संगी हस? हाँ, राजू संगी हों। सुने रहेन त ओकर बहिनी नहीं है का, ओकर मैं बहिनी बन के आए हूँ। त वो उसने नहीं करते का, उसके कन मार खाए हस ओ। बैठ, बैठ नोनी आ। ओकर बहिनी नहीं रही त मैं राखी बांधे आ रहेंव। अरे, त पहली नहीं बताए रहे त बेटा, मैं राजू ला रहा बलात हूँ। दौड़े। का हो गे दाई? ते कोन हे, देख तो। कोन? कैसे कैसे दिखत हावय जोड़ी। दे, तैं का मोला धरे हस? का हो गे बे? ए, राखी बांधे हस का हे? राखी बहने हे। त डरवाबे त हबे। साला, बांधबे? हबे त, तो टूरा हस लेकिन। तोर भाई के, तोर बहनी नहीं कहीं सुने रहेन भाई, तेकर बना तो राखी बांधे आए। ए, चल, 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 बांध, बांध, बांध। चल, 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 बांध, दई। चल। देखा सूरतिया, दुनिया उरतिया। देखा सूरतिया, दुनिया उरतिया, चैन आवे ना। मोरे भाई रे, मोरे हीरा तोला मैं। सुन ना, आज तरिया पार मा ना, मोर तरफ से। जा। का तोर तरफ से? अरे डोकरी दई, तैं नहीं समझस ओ हमर गोठ ला। हाँ। तरिया पार मा समोसा ला बनाबो, कुकरी ला बनाबो। दारू वारू थोड़े पीहा। ए, फालतू बात करथस। अब देख, मोर बहन के फर्ज निभाइस ना, हाँ। हाँ। भाई, एको ठन बढ़िया साड़ी उड़ी दे देते। अरे, अबे ले साड़ी दो, टूरा हे ता। हाँ, तो सूट पैंट ले देबे। हाँ, हाँ, हाँ। ले चल, ठीक हे ना? त हे, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, हमर राखी तिहार वाला कॉमेडी वीडियो आप मन ला कैसे लगिस? उम्मीद होही अच्छा लगिस होही। काबर के अब का बोलथे, नोनी वोनी मन पढ़े वढ़े गए, त फिर ए देला बहनी बना देन। त संगवारी हो, मया दुलार देत रहिहा। त दो शब्द कुछ कबे। चले। हाँ, त संगवारी हो, ये रक्षाबंधन के तो त्योहार आने वाला हे, ओकर उपलक्ष्य में हमन अलवा जलवा बनाए हन, लेकिन एक बहुत ही बड़े संभाला जो प्रोडक्शन हे, तेकर जरिए हमन भंटारा मूवीज के नाम हे, यह बहुत ही सुंदर सस्पेंस पिक्चर हे, जेला देखे में अउ सुने में बहुत मजा आही। त संगवारी हो, हमन के नया प्रोजेक्ट आने वाला हे बहुत जल्द, त मया दुलार उहू म दिहा। तब तक के लिए बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।